बहिनी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तुमन सोचत होहा, दीदी कहाँ लापता हो गे रिहिस हे, हैं? दिखत नहीं रहे ना वीडियो म, त लापता नहीं होय रहे बहिनी। मैं ह ना बड़का मिशन म गए रहे, समझा? हाँ, बड़का मिशन म गए रहे हों। हाँ, बिहार होके मिशन म गए रहे हों, समझा? फेर मैं अपन मिशन म ना सफल नहीं हो पाए बहिनी, सफल नहीं हो पाए। दूल्हा डउका अलग खुश, दुल्हिन डउकी अलग खुश। मैं उमन के खुशी देख के ना अकचका गए। मैं कहे, "ददा, अतका खुश कैसे हो सकत हे कोनो आदमी?" ओमन के माने बिहाव होत हे, बिहाव, समझत हा? हई? तभो दुनू झना फेर कैसे हमू मन वैसने खुश रहे हन। फेर आज समझत हन बिहाव के कतका बड़े दर्द, ओला आज हमन जानत हन, ओहू मन थोड़ा दिन बाद जानी। वैसने बहिनी, फेर भी मैं अपन पूरा बल लगाए, पूरा बल लगाए बहिनी कि ओमन समझ जाए। फेर नहीं समझिन बहिनी, नहीं समझिन। गाना म गा गा के, गा गा के बिहाव ला करिन हे। हाँ, साजन के घर जाना, आया है साजन तुमको लेने। वो काय बने बने गाना। तहाँ दुल्हिन डउकी गाना गाइस, समझा, ए गलियां ए चौबारा, यहाँ आना ना दोबारा, अइसने करके ना दुल्हिन डउकी भी गाना गाइस अउ नाचिस, डांस करिस। अउ ना फेर ओमन के खुशी देख के ना महू ला भारी खुशी लगत रहिस हे। दुनू झन भारी खुश रहिन हे अउ मैं भारी कन आशीर्वाद दे, मैं कहे खुश रहा अइसने बने, है ना। फेर कोन जानी बहिनी, है ना, जानत हा ना, हाँ, अउ दूल्हा डउका ना सफेद घोड़ा म चढ़ के एकदम मुस्कुरात हे। मैं कहे तोर मुस्कान तो बढ़िया दिखत हे रे बाबू, फेर ये मुस्कान हमेशा रहे भगवान। काबर ना बिहाव होही तहाँ नून तेल लकड़ी, खैर लकड़ी नहीं, आजकल तो गैस चूल्हा हे, नून तेल अउ भाजी साग, लइका होती रोवत हे, ओह रोवत हे, नींद पूरा नहीं होत हे, तहाँ ले फेर ओही में ले शुरू होत हे ए सफेद घोड़ा के चघाई के पूरा, हाँ, मजा। त ना फेर ओह नहीं मानिस भाई, ओह सफेद घोड़ा में चघ गिस, बने तलवार धरे रिहिस, धरिस। मैं कहे, "धरे रह बाबू, धरे रह, यही तलवार ले ना अपन गुस्सा ला, अपन क्रोध ला, सब कम करबे, काटबे।" काबर ना बाद में क्रोध होथे नहीं, मोला अइसे लगत हे एकरे बर धराए जाथे का ओ तलवार दूल्हा डउका ला। काबर दूल्हा डउका, मतलब आदमी मन कतका गुस्सा करथे नहीं, थोर थोर बात में गारी गलऊ दे दे, निपोर चंगोर करथे, तेकरे बर रथे का? फेर कोन जानी, नहीं जानो, मैं तो अइसने बोल दे तुमन ला। अउ ना दुल्हिन डउकी करा भी गए, मैं कहा, "अरे बेटा, ते अतका कन गहना, अतका कन गहना कहथो रे, कपड़ा बदलत ह, मेर मेर के पहिनत ह, ए कपड़ा ल पहिने बर ना, तै सोचबे, पहिनो झन पहिनो, अइसे करके बुता ला कर लेथो, लइका ला हगा देथो, लइका ला शौचा देथो, अइसे करके आए लगही ले भई गे, अइसने सलवार कुर्ता पहिन लेथो कि ए दे, अइसने नॉर्मल साड़ी पहिन लेथो, अइसने ए घाघरा चुन्नी ला कइसे पहिनबे, अइसे करके ए दे एहू मन बेचत हे बिरयानी सिरयानी, काय करही, एहू मन करे होही ना बिहाव, त बिरयानी बेचही नहीं त काय करही नहीं।" त फेर जोड़ी बहुत अच्छा दिखत रहिसे, बहुत खुश रहिन ओमन, अइसने खुश रहे ओमन। फेर ना बहिनी, ए तो बात हे कि जिम्मेदारी आ गे बहिनी, जिम्मेदारी आ गे। हाँ, फेर जमाना बदले हे अब तो, है ना। अब पहिली हमन के जमाना में ज्यादा वो रहत रहिसे, अब तो सासो डेराथे, ससुरो डेराथे, है ना। वही अब सब एडजस्टमेंट हे, पहिली नहीं रहत रहिसे अइसने। हाँ, फेर अब मोर अनुभव गलत भी हो सकथे। एहू खाना बेचत हे भाई, एहू बेचत हे, बने बेचई ददा सब झन। काय होथे रे एती? हाँ, ए दे मैसेज आत रथे। त ओही बतात हँव, मैं ओमा गए रहे हँव, फेर ओमन ना साजन के घर जाना अउ आया, अउ दौड़ दौड़ के ना बने बिचारा उदक उदक के, उदक उदक के ना दुल्हिन डउकी ला नचावय, अउ ओला एती लेहे जाय, ओती लेहे जाय, ओती लेहे जाय। फेर अउ दुल्हिन डउकी भी बने रहिसे, बने जामर जोड़ी दिख लगत रहिसे। फेर बहिनी आगे के हम नइ जानन कइसे काय होही, है ना। हम तो अपन एक्सपीरियंस के हिसाब से कहि सकत हन कि जिम्मेदारी म दोनों झन बोझा आगे। अब ओमन जानय काय करही, हम तो कोशिश करे हन बहिनी, सही म करे हन। फेर नइ रुकिन, ओमन दोनों झन लुतलुताए रहिन बिहाव करे बर। ले बा, बने सुखी से रहय, संपन्न से रहय। अउ अब मोर वीडियो रोज रेगुलर आही तुमन कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।